गांव के वही पुरान घर के दुआरी पर बैठल धनेश्वर काका आज बार बार सड़क के ओर ताकत रहन। आज उनकर बेटा रवि शहर से 5 साल बाद घरे आवे वाला बा। रवि शहर में बड़ अफसर बन गईल रहे। धनेश्वर काका पूरा गांव में ढिंढोरा पीट देले रहन, आज हमार साहेब बेटा आवे वाला बा। वही समय एगो चमचमात करिया गाड़ी दुआरी पर आके रुकल। रवि उतरल, बाकी ओकरा चेहरा पर घरे आवे के खुशी ना बल्कि एगो अजबे खींच रहे। वो अपना माई बाबूजी के गोर भी ना छुअलस, बस दूर से कहलस, बाबूजी ई घर तो एकदम खंडहर हो गईल बा, यहाँ तो सांस लेहल मुश्किल बा। धनेश्वर काका मन महसूस के रह गईलन, बाकी माई तो माई होली। वो कौड़ी कौड़ी जोड़ के रवि के पसंद के लिट्टी चोखा बनौले रहली। जब रात के खाना परोसाइल तो रवि के मेहरारू नाक सिकोरत कहलस, ई का हो, इतना तेल मसाला, हमनी के डाइट खराब हो जाई। धनेश्वर काका सब चुपचाप सुनत रहन। रवि झिझक के कहलस, बाबूजी असल में हम ई घर बेचे खातिर आइल बानी, शहर में नया फ्लैट लेवे खातिर पैसा कम पड़ता। ई सुनते धनेश्वर काका के हाथ से रोटी गिर गई। वो कांपत आवाज में कहलन, बेटा ई घर ना ह, ई तोहार बचपन ह। यही दुआरी पर तू घुटना के बल चलल आ पोसैल पलैल, ई बिक जाई तो हमनी के कहाँ जाइब। रवि करवाहट से बोलल, पुरान याद से पेट ना भरेला बाबूजी, दुनिया आगे बढ़ गईल बा। अगला दिन जब रवि घर के कागज खोजे खातिर अलमारी खोललस तो ओकरा में एगो पुरान डायरी मिलल। ओकरा में धनेश्वर काका के हाथ से लिखल हिसाब रहे। रवि के पढ़ावे खातिर खेत गिरवी से लेके मेहरारू के गहना बिकैला तक के हिसाब। ई सब पढ़ के रवि के आंख से टप टप लोर गिरे लागल। ओकरा एहसास भइल कि जे घर के उ खंडहर कहत रहे उ ओकर माई बाबूजी के खून पसीना से सींचल मंदिर ह। उ चुपचाप कागज फाड़ देहलस आ दौड़ के अपना बाबूजी के गोड़ पकड़ लेहलस। यही से कहल गईल बा, ईंट पत्थर के मकान तक केहू भी बनवा सकेला, बाकी माई बाबूजी के दुआरी वाला घर दोबारा कोनो पैसा से ना खरीदल जा सकेला।